संगवारी हो, आज बहुत खुशी उमंग के साथ हे और आज सुबह सुबह मोला हर समस्या के समाधान करना मोर काम हे। प्रकाश छत्तीसगढ़िया मोर नाम हे। संगवारी हो, आज 28 तारीख, 8वां महीना 2021, आज सुबह सुबह जिला हॉस्पिटल रायपुर पंडरी म आए के अवसर मिलिस, जो कि एक भतीजा हे, ओकर आज पहला पुत्र प्राप्त होइस हवय, पुत्र रत्न की प्राप्ति हुआ संगवारी हो। और यहाँ काफ़ी सारे, आज बहुत खुशी उमंग के साथ ये हॉस्पिटल म बढ़िया नॉर्मल ये होइसे नाती, नाती, नाती वीर संगवारी हो। आज की डेट म बहुत कम नॉर्मली बच्चा पैदा होवत देखथन, जो कि जेकर अइसे मौका बहुत कम आथे संगवारी हो। आज के डेट म इंसान मन के ऑपरेशन ही द्वारा बच्चा पैदा होथे, जो कि ये जो बिना ऑपरेशन के नॉर्मली बच्चा पैदा होए बहुत कम दिखथे और बहुत स्ट्रांग हे। हाँ बेटा, वीर, वीर बेटा, देख कितना अच्छा संगवारी हो। और इति आप मन ला अउ दिखाबो संगवारी हो, यहाँ बहुत सारे नॉर्मली होइसे दे, अभी होइसे। एदे संगवारी हो, एदे आप मन ला दूसरा, हाँ, हाँ बेटा, हाँ बेटा, हाँ बेटा, हाँ बेटा। संगवारी हो, बहुत खुशी उमंग के साथ हे और आप मन के मया दुलार देत रहिहो संगवारी हो। आप मन अगर डिलीवरी पीरियड म संगवारी हो, रायपुर के अंदर म अगर कोई भी परेशानी होथे तो 108 ला आप मन संपर्क, सॉरी, 102 महतारी एक्सप्रेस से संपर्क करो। और आप मन अगर नॉर्मली आप मन ला डिलीवरी करवाना हे तो आप मन जरूर अपन पंडरी म स्थित हे जिला चिकित्सालय, ओमा जाके एडमिट करवाओ और आप मन नॉर्मली जरूर बच्चा यहाँ पावो। संगवारी हो, यहाँ अधिकांश नॉर्मली पैदा होत ना, यहाँ नॉर्मली पैदा, हाँ, नॉर्मली पैदा होत हे संगवारी हो। दो तीन जगह आज के डेट म बहुत कम संगवारी हो नॉर्मली जो बच्चा पैदा होना किस्मत के बात हे। आजकल लोगन मन के देखथन कि आजकल हर स्तर म ऑपरेशन करवाए लगथे, जो कि आज के डेट म बिना ऑपरेशन के हमन बच्चा देखत हन, बहुत खुशी लगथे संगवारी हो, बहुत आनंद आथे संगवारी हो। आप मन के मया दुलार बनते रहिए और वीडियो शेयर कराओ और आप मन आशीर्वाद देते रहिहो। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, वंदे मातरम। आप मन के संगवारी प्रकाश छत्तीसगढ़िया, इंडियन आर्मी लाभार्थी। जय हिंद।